जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ, जय गोर सिकवाडी। आपण काई छ कन कतो वात, आज ये समाजेर माई हरेक लोक उंदुर उंदुरो काम, उंदुर उंदुरो मळा भेट, कतो उंदुर उंदुरो कलियका, कतो भळन रेरो, अन उंदुर काम वो करलेरो, उंदुरो बोली भाषान वो जतन करेरो, उंदुरो संस्कृति संप्रदायन बचाड़ेरो, अन उंदुर मनक्या केन समस्या आवतो एकिन एक हेल्प करलेरो। एसे जेर जणो करलेरे छन, जेर जणो बचाड़रे छन, जेर जणो उंदुर समाजेन हेट न जाय दजू मजातिगा safe and security अन हनु रकाड मेले छे। अन उंदुन सदा चट्टपरंगा कावचु, सामाजिकंगा कावचु, एसे विधंगा उंदुन मान सन्मान एरो कार्यक्रम आचो मळरो छे। पछ आपण आपणो काम कररे कोनी जेर कारणे आपणेन लमडोलू करनाके, बंजारा करनाके, हेटेर करनाके, जांगड़ कर मेले छे। ओर कारणे एन बचाड़ेरो काम आपणे सेवेन भळन करेरो अवसरम छे। पछ एन आपण न करिया तो आवजे कालेमा इपड़की जात सारी लुटागी छे, अन बुड़गी छे। आपणे सामाजिकंगा, आपणेने अन से टोटल सामाजिकंगा, टोटल लार पड़ताणोन आपणो से खोल लेचा। एन आज गोर सिकवाडीर नामे पर ऑल इंडिया मार ग्वार भाई से मोत्तम टोटल एम्प्लॉई लोक मोत्तम से एक वेरो एक समयम आसनम वेगो छे, आसनम टाइम ढैन डिग्री आई छे, अन घणो स्पीडेमा चालरो छे। पछ ई गोर सिकवाडी करणो घणे मनक्या काई को ई एन कटारो काई रे, असो काई रे, वसो काई रे, भी वाते करेवाळ भी घणे जापा वेगे छे। पण आज देखो, सिकलोडिया देखो, उंदरो भी, उंदरो बोली भाषा, उंदरो जो वेशभूषा, उंदरो काई संस्कृति, उंदरो संप्रदाय भरपूरगा वो जिंदा रकाड मेले छे, जिंदा रकाडते आरे छे। अन दुसरेन भी उंदुरेमा खींचरे छे। अन ओर पछे हनुज मुसलमान देखो, उंदुरो संस्कृति, उंदुरो संप्रदाय, उंदुरो बोली भाषा, वो भी सदा उंदुरो सेपरेटगा उंदुरो बचाड मेले छे, बचाडरे छे। अन उजी हमारो आचो छ कन दनियान भी उंदुरेमा खींचेरो भी काम कररे छे। हनुज देखो क्रिश्चियन छे, उंदुर भी संस्कृति संप्रदाय, उंदुरो लेको लकड़ी, उंदुरो बोली भाषा, उंदुरो काई आचो बल्ला से सिस्टम सारी सदा देव धर्म से सदा मजातिया बचाड मेले छे, बचाडरे छन, अन उंदुरेमा सा दुसरेन खींचेरो काम कररे छे। हनु जो बौद्ध देखो, हनु कुणसी भी धर्म से धर्मे लेको हनु चालरो छे। पछ आपण सदा आपण बोली भाषाने, पछ आपण बचाड़ेने काई लाज लागरो छे? तो आपणो वेश धारण न पेरेने काई लाज लागरो छे? पछ आपणो वेश प्यारा तो नायक कन कचे, आपण याडी भेने प्यारा तो लक्ष्मी कन कचे, पछ कसन बल लागरो छे? अबेर लोकने पछ एसे जाणे छाणताणोन, अन सेवालाल महाराज केगो जू आपण सेवेन भळताणो, सेवालाल महाराजेर वाटेन पकड़ताणो, ओर वाटेन ढूंढताणो, अन आपण चालेरो काम काशीनाथ नायक आपणेन वतागो छे। काशीनाथ नायक ये धरती पर मानव लोकम रयात्र दाड़ चालजस वाटेने, चालजस सीखजस सिकवाडीने आपणेन से देगो छे। पछ एसे आपण समझेर छे, ए समझताणोन आन ज्ञान करेर छे, ज्ञान करताणोन हरदर काढेर छे, हरदर काढन उज्जेकिन आपण ग्वार भाईन सिकायेर छे, अन एकिन एक आपण सीख लिया, उज्जेकिन सिकाया, हनु सारी समाजेमा यार ग्वार भाई से सीख जाए तो आपण से ये ऑल ओवर इंडियार माई कम से कम 25-26 करोड़ ग्वार भाई छा। कनीसम आज सिंगल जाति, एकज बोली, एकज भाषा, एकज खाणो, एकज पीणो, एकज नायक, एकज नसाब, एकज हसाब, एकज टांडो पेड़ो, हनु सरणो जात, ये धरती पर अतरा करोड़ मनक्यार जात करणो आपणच छा। आ लारेर जाते सदा जे जे स्टेटमा ओतेर संस्कृति ओतर छ, ओ स्टेटमा ओतर छ, ओ स्टेटमा ओतर छ। पण आपण ऑल ओवर इंडियामा कती रेतोई एकज बोली भाषा, एकज ग्वार, एकज आपणो सगाई, एकज वाया, अन एकज गोर बोली। एसे आपणो एकज सिंगल छेणो जात, अवडी मोट जात कोई छेनी करन म केलू छु। पछ आपणेन कती लाज लागेर कतो शरम लागेर अवसरम छेनी। पछ सेवेन भळताणोन अन आपणेन लेताणो भरपूरगा। कोई न कळ तो हमा सरीक मनक्यान अप्रोच वो, बलावो, आपण ब्यासा, तमेन हमेन माना छो तमेन काचा, तमार ढी छेणो काई आची वाते, आपण भी ला, एकिन एक हनु लेला देला, अतो आपण समाज मोटो वच, आपणो संस्कृति मोटो वच, आपणो संप्रदाय मोटो वच, आपणो बोली भाषा आचो मान पान मळच समाजेर माई। हनु एदर जाय तो सामाजिकंगा चैतन्य वे जाय तो हरेक क्षेत्रमा ऑटोमेटिकगा चैतन्यम वेर अवकाशम रच। सामाजिक चैतन्यम न र जु कतराई इकॉनॉमिकगा रिया, आर्थिकंगा रिया, राजकीयंगा रिया तोई नकामेर वात छ। पण सामाजिक चैतन्यम रास इम्पॉर्टंट छ। एनज कच social power permanent power, अन जो पॉलिटिकल पावर कच एक टेम्पररी पावर 5 वर्षेरो। पछ एसे आपण जाण छाणिया तो, आपण हनु आचो शिकिया तो, आपण छिचाबरेन शिकाया तो, आपण छिचाबर शिकिये तो, उंदूर छिचाबरेन शिकाया तो, हनु पीढ़ी तरा पीढ़ी हनु जाग जाया तो, आपणो समाज ए धरती पर एक नंबरेरो समाज वेजाय। पछ एन आपण सेवेन करेर छ, ई सेर ड्यूटी छ, सेरो काम छ, अन एकीन एक हात भेळा अन आंग चाला। जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ, जय गोर शिकवाड़ी।